रोम रोम भाइयों। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, कइसे आप मन? राम राम। आप मन के फिर से स्वागत हे अलकरहा मनखे के अलकरहा व्लॉग में। तो संगवारी हो, आज आए हन हमन गुड़ाघाट। कौन है? देख सकत हो पीछे नजारा क्या ही हवय, क्या मौसम है और नदिया के पास में इतना मजा आथे। और हमन तीन झन आए हन, खिलेश भैया, निखिल भैया और मैं। खिलेश भैया के नूना में आए हन, नूना प्रो। और गुड़ाघाट के नजारा दिखात हूँ आप मन ला। आवाज तो आत होही है ना पानी के, अब एती देखा पीछे वही हरे जेमा ट्रेन चलथे। और एती देखो क्या बहत हे पानी ह। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं बैक कैमरा से दिखाता हूँ, देख सकत हो क्या ही बहत हवय पानी ह। अरे कि अभी एक ठो ट्रेन गिसे। अउ निपोर के सेल्फी लेवत होते। अउ ओती हवय हे फैक्ट्री हवय, कौन से फैक्ट्री नहीं पता। अउ एती रास्ता जाम हो गए हे मेरन के, अउ ये वाला रद्दा। अउ संगवारी हो एती देख सकथव, एमा ले जाथे ओ वाला रोड, जो कि पूरा बंद हवय, काबर कि पानी पूरा भर गया हवय ना। अउ एती भैया मन हवय, अउ यहाँ के नजारा देख सकथव, शूटिंग वूटिंग बर एक नंबर हवय, खतरनाक टाइप के। त संगवारी हो, आप मन पिक्चर क्वालिटी ल बढ़ा लू, काबर कि वीडियो आप मन ला फटे फटे टाइप के दिखत होही, काबर कि मोर ह सस्ता मोबाइल हे तो ओतना खास आवे नहीं। और जल्दी नया मोबाइल लेवो, पहले 10K कराओ आप मन। और देखा फिर पीछे, और देखो काकर कर गोठियात, तू काकर कर गोठियात हे, फोन में लगे हवय दुनों कोई। अउ मैं एती देखत हूँ आप आए। संगवारी हो, एती तीर में आ गए हूँ मैं, लेकिन मोर फटत हे, एती देख सकथो काबर एकदम तीरेच में हूँ। अउ ओती पानी आथे जो कि दीवाल में पड़त, फिर वापस जात। त निपोर के जैसे देख सकथव, निखिल भैया कोन टूरी करा अब्बड़ टाइम के गोठियात हे अउ खेलू भैया एती फोटो वोटो खींचत हे। अउ दुहू मन हमरे गांव के अभी आइसे। तो संगवारी हो, अभी हमन निकलत हन नदिया ले, अउ कहाँ जाबो नहीं पता। अउ ड्राइवर जानही गाड़ी वाला कहाँ लेगी त। और अभी हमन नदिया निकल चुके हन, मस्त हवा उवा खा के। अउ देख सकत हव, अभी तक मोबाइल में हवय, कोन जानी का का करत रहिथे। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं निपनिया, और निपनिया में अखिलेश भैया कटवाही बाल, फिर चलबो अपन गांव मुक्का। अउ एती जाथे हमर गांव मुक्का, एती हे रेलवे स्टेशन, ए वाला रास्ता म। और एती ला आए हन हमन भोटीडीह होवत, और देख सकथव यहाँ बहुत सारा दुकान हे। ए सैलून, लाला सैलून। तो संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ निपनिया से अपन घर मोपका। अउ ए टिन्नी आहे, ए हा देखथे तर मोर करा पहुँच जाथे ना वो। अउ संगवारी हो, अभी जाबो हमन स्कूल कोती, काबर कि आथे महाराज। महाराज ह एती हमर गांव म हवय भागवत, कल से 10 तारीख से, अउ महामाया मेर होही, महामाया चौक म, जो कि महाराज मन करवात हे। अउ महाराज आही, जेन ह वृंदावन से आवत हे, अउ भागवत उगवत चलही 10 दिन, 7 दिन ले, तो आप मन ला देखाबो। अउ अभी महाराज ला लायल जाही सब कोई, त जाबो अउ वीडियो में देखाबो आप मन ला। तो आप मन लास्ट तक बने रहिहा। अउ एला जल्दी से जल्दी फेमस करना हे टूरी ला। त वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ कमेंट घलो करहू। तो अभी जाबो स्कूल कोती, है ना? हाँ। ले एको ठा शायरी बोल दे। गाना गा दे, गाना। तो संगवारी हो, अभी महामाया मेर मस्त सज वज गे, तो अभी जाबो और महाराज आही, फिर कल से चालू होही भागवत ह, रुकना हो। अउ दिखाबो भी आप मन ला भागवत के, एको दिन अउ बनाबो ब्लॉग ना ओ टिन्नी। तो संगवारी हो, अभी हमन आ गे हन स्कूल में, अउ महाराज भी आ गे हे, अउ इति सेवा उवा चलत हे। अउ निकोल के मोबाइल के अभी चार्जिंग नहीं है, तुम्हारे मोबाइल में बनाहूँ अभी। तो संगवारी हो, मोर मोबाइल के चार्जिंग खत्म हो गए, जो कि हवय 7 पॉइंट। अब एकर मोबाइल में बनाबो और देखत रहा। तो संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, महाराज कार के अंदर में बैठे। और एती चलत हे सेवा, और पब्लिक देख सकत हो। भगथे साला। फोन हुआ, फोन रे। फोन ना, फोन ना। संगवारी हो, ये दोनों टूरा बम सेटिंग बाज हे, आने आने फारम घूमत रहिथे। तोर पापा, तोर रामायण आहे, रामायण आहे। तोर पापा देखी अब। ए देख, क्राइम में दे सारा। लाइक, शेयर, सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। अबे साले। तो संगवारी, अभी हमन महामाया के पास पहुंच चुके हैं। देख सकत हो, अब अंदर चलबो। तो संगवारी हो, महाराज जी महामाया अंदर आ चुके हैं। अब ओला एक आध ठो घर में लेके जाही, आराम आराम करही। और देख सकत हो यहाँ महामाया में जो भी तैयारी होए हे, पंडाल वंडाल लगे हे। अउ एती ले देखात हो आप मन ला, देख सकत हो। अरे तन्मय बड़ू भगत हे। तो संगवारी हो, अभी हमन बैठे हन महामाया मेर, अउ ओती आही महाराज ह, कल से चालू रही, अउ एती दर्शक मन बैठी, जो भी देखे बर आही, अउ एती मैं करत हूँ पंखा ओती बैठी, अउ एती तन्मय, ए लभांशु गंडू, अरे लभांशु मेरे दोस्त, अउ ये अरविंद भैया मैकेनिक, देख सकत हो। वायरिंग करत हे यार। वायरिंग करत हे। तो संगवारी हो, आज के व्लॉग में अत्ता ही से, मिलबो नया व्लॉग में। कमेंट कर दे करो यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब, कमेंट काहे नहीं करे? कमेंट करो। कमेंट काहे नहीं करे दोस्तों? इकर हाथ पिराथे। हाँ। अंठा पिराथे, अंठा, अंठा।